ବିପ୍ଳବୀ अरे सेपटे मु तुमको बहुत खोजुचे और तुम आसी एटी कौन करुच ए विप्लबी अरे जन को मन देला परे ताको जदि थरे न देखिले ए मन भीतर कौन जे हुए से कथा बोधे तमे जाने न जानिछि विनाद मु तुम कथा हे भाबुथिले और तमे आसे पहुंच गला तुमको छाड़ी के ए विप्लबी कण रही पारिबा हेले मते बेले बेले भारी डर लागुछ विनाद तमे एते बड़ा घर पुओ बापा माछा ना तो छिया को भल्ला पाई भूल जीवनी था नहीं विप्लव नहीं अरे मो बापा माँ को कही तो मथारे सिंदूर हाथरे शंका दे मो जीवन साथी करे नेबे हाँ विप्लवी मो जीवन साथी करे नेबे तुमको मो बापा माँ देखिले से माने बहुत खुशी हेबे बहुत खुशी हेबे तुम सत कहूच विनाद हाँ विप्लवी मो सत कहूची तम बापा माँ मत बौर पर ग्रहण करिबे ता ए विप्लवी अरे तुम्हें कौन मते भरोसा करो ना बिना ए विप्लवी अरे से माने तते निश्चय ग्रहण करिबे निश्चय ग्रहण करिबे ए विनाद तुम सत कहूच विनाद हाँ विप्लवी मो सत कहूची ए विनाद से भरोसा और विश्वास अच्छी वाली तो मैं तुमको भला पाए आई लव यू विनाद आई लव यू हे विप्लवी अरे तुम सत कहूच हाँ विनाद सतरे तुम मते भल पाओ हाँ विनाद मैं जीवन तो अधिक मैं तुमको भला पाए ए विप्लवी अरे मु भी तुमको मो जीवन टे अधिक भल पाएला मो मन जीवन केवल तुमको दे सारी हाँ विप्लवी आई लव यू विप्लवी आई लव यू तो बापार मान सम्मान को माटी मिसाई देवा बसैचु मु जोटी तो बागर ठीक करी यापर भी तो ए झीस छी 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 कौन कहबी ते बापा मु विप्लवी कथा दे सारी बापा मो जीवन साथी करने को हाँ बापा मु विप्लवी को कथा दे सारी विनोद मु भी मो सांग वीरेंद्र सामंत राय को समुद्री भावे पाइबा निष्पत्ति नहीं तू जदि तो बापार निष्पत्ति बदल चाहूँ ताले ए झीर परिचय चाहे तो बापा माँ किए वंशगत अभिजात परंपरा कौन बापा विप्लवी गोटे अनाथ झील बापा और कहलु तार अग पच कहीं नाई और कहलु से बेसार झीटे ताकू मो जीवन तो अधिक भल पाए बापा और कहलु मो जीवन तो अधिक भल पाए ता हाथ रखी मो कथा दे सारी बापा कथा दे सारी गोटे परिचय है झीटा मो घर बो हो पारि मो घर कुल बो हम मो संग वीरेंद्र सामंत राय हे झील तोर कजनका दरकार मो पुआ को भूली जावाई कह मु ते देवी तू अन्य जगह बासा है भलरे रहीबू कह तोर कजनका दरकार नहीं साहब मैं गंगा पैसा की चाहे ना मो खाली विनोद को चाहे विनोद बिना मैं बच पारी भी नहीं तम घर रखला बदना है नहीं साहेब तम घर चाकराणी है ए विनोद पाखरे रही एतिके अनाथ झिया को दया कर साहेब तुमको हाथ चढ़ी असंभव असंभव माँ बंधु को कथा देते केवे अन्यता देवी विनोद बापा से शीघ्र पारिछु
ଏ ଝିଅର ପିଛା ଛାଡ଼ିଦେ ବାପା ନହେଲେ ତୋ ବାପା ମାକୁ ଭୁଲି ଯା। ନାଇଁ ବାପା ନାଇଁ, ମୁଁ ମୋ ବାପା ମାକୁ ଭୁଲି ପାରିବିନି କି ବିପ୍ଳବୀକୁ ଭୁଲି କଣ ପାରିବିନି। କହିଲୁ? ତମେ ତ ନିଷ୍ଠୁର ହୁଅନି ବାପା, ତମେ ତ ନିଷ୍ଠୁର ହୁଅନି। ବିନୋଦ, ହେ ବିନୋଦ, କେଇଟା ଦିନର ସମ୍ପର୍କକୁ ନିଜ ଜନ୍ମ କଲା ବାପା ମାର ସମ୍ପର୍କ କାଟି ଦେବାକୁ ଚାହୁଁଛୁ? ଏଥିରେ ମୁଁ ତତେ ବାଧା ଦେବିନି ବିନୋଦ, ବାଧା ଦେବିନି। କିନ୍ତୁ ଗୋଟାଏ କଥା ମନେ ରଖ ବିନୋଦ, ଗୋଟାଏ କଥା ମନେ ରଖ। ବାପା ବାପା ମା ଇଚ୍ଛା ବିରୁଦ୍ଧରେ ଯୋଉ ପୁଅ ଝିଅ ମାନେ ସଂସାର କରନ୍ତି ସେମାନଙ୍କର ସଂସାର କେବେ ବି ସୁଖରେ ରହେ ନା ବିନୋଦ, ବାପା କେବେ ବି ସୁଖରେ ରହେ ନା। ବିନୋଦ, ଏ ଝିଅ ଦରକାର ନା ତୋ ବାପା ମା। ବାପା ନିଷ୍ପତ୍ତି ତୋ ହାତରେ ଆସୁଛି। ବାପା ବାପା ଦେଖ ବିପ୍ଳବୀ, ମୁଁ ମୋ ବାପା ମାଙ୍କର ଏକମାତ୍ର ପୁଅ। ସେମାନେ ମୋତେ ପାଳି ପୋଷି ମଣିଷ କରିଛନ୍ତି, ଆଉ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଭୁଲି ତାଙ୍କୁ ଏଡ଼େଇ ଦେଇ ତମକୁ ନିଜର କରିପାରିବିନି ବିପ୍ଳବୀ, ତମକୁ ମୁଁ ନିଜର କରିପାରିବିନି। ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ବିପ୍ଳବୀ, ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ବିନୋଦ, ତାହେଲେ ମିଠା ମିଠା କଥା କହି ବଞ୍ଚିବାର ସାହାରା ଦେଇ ଆଜି ତମେ ମତେ ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବ। ଏ ବିପ୍ଳବୀ, ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବି ତ? ବିପ୍ଳବୀ ଏ ବିନୋଦ, ମତେ ମାରି ଦିଅନି ବିନୋଦ, ମତେ ବଞ୍ଚିବାକୁ ଥରଟିଏ ସୁଯୋଗ ଦିଅ। हे विप्लवी, अरे देखो मो मो बापा माँ को छाड़ी तुम सहित संसार करी पारिबिनी। कहीं ना काहेकि विनोद? कहीं ना सबु बापा माँ चाहती निज पुओर मंगल। ଆଉ ମୁଁ ତୁମ ପାଇଁ ମୋ ବାପା ମାଙ୍କୁ ଧୋକା ଦେଇ ପାରିବିନି। ମୋତେ ଭୁଲ ବୁଝିବନି ବିପ୍ଳବୀ, ମୋତେ ଭୁଲ ବୁଝିବନି। ମୁଁ ଆସୁଛି। ବିନୋଦ, ଏ ବିପ୍ଳବୀ, ଆରେ ହଁ, ଆଜିଠୁ ତମେ ଭାବି ନେବ ଏଇ ବିନୋଦ ତମ ପାଇଁ, ହଁ ତମ ପାଇଁ ଏଇ ବିନୋଦ ମରିଗଲା। মন দিয়া নিয়া হেইছিলু প্রিয়া, মিলিথিলা সর্ব সুখ মো জীবনে থরে আসিগলা পরে ହେଇଗଲୁ ପ୍ରତାରକ। ମୋ ଜୀବନେ ଥରେ ଆସିଗଲା ପରେ ହେଇଗଲୁ ପ୍ରତାରକ। ଜନମ ଜନମ ଶହେ ଜନମ ଜଡ଼ିଥିଲା ତୋର ଆଉ ମୋ ଲଗେଇ ଗଲା କି চড়িবনি দিলাগি ধর্ম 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 লড়াই দিলাগি ধর্ম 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 চড়িবনি দিলাগি
हे भगवान तमें मत काहे की जन्म दलाय धारा पुष्टरे आग पछ मारा कहीं नहीं जहाँ को प्रेम करे केते सपना देखी प्रेम आज मत धक्का दे भूली गला आज मो प्रेमर पड़ी कांदवा पाही आज मो प्रेमर पड़ी कांदवा पाही चुना चुना है मो अपेक्षा करें विनय मो संग विक्रम को कही जते शीघ्र संभव बिंदर बाहाघर सारीदबा नहेले झीटा केतबेले आम भविष्य अभिजात परंपरा को माटी मिसई दब ये सब केवल तमरी हेला सेदिन मु केते मना कला परे भी मो कथा को जम्मार सुनिलानी एकुटी छिया को ड्राइवर सहित देवमाली बुली जा पे अनुमति दे देलो खाली तमरी पाई आज ए दिन देखिबा को पड़िला ओ एबे जदी बिंदिया जदी बाहागर पे मना कर दिए ताल को हेबो नहीं विनय नहीं मो एम तो हेबा को देविनी मो आज बिंद्या सहित ए बाहाघर विषय कथा हवा को पड़ब जमी हेले भी ता सहित मो ए बाहाघर विषय कथा हवा को पड़ब बाहागर विषय कथा हो बापा अरे मो बिंद्या तो छड़ा आम घरे किए अच्छे रे बा हमें तो बाहाघर विषय कथा हो नहीं बापा बुबा हेबिनी बापा बुबा हेबिनी अरे माँ बिंदिया काहे की मना करू रे माँ काहे की मना करू झिया जन्म पर को केते दिन ए बापा बापा के रहिबु तो सांग साथी माने बस ही संसार कलेनी तू मो सुना झियोटा परा तो बापा को थारे राजी ही जा माँ राजी ही जा नहीं माँ हेबिनी माने हेबिनी को पड़ब बिंद्या अरे तो बाहर को पड़ब कहीं कि ना मु तो बाहाघर ठीक करे सारी बिंद्या मु तो बाहाघर ठीक करे या पर किसी भी भूल कम करबुनि जो थे तो बापा मार मान सम्मान चली जीव तो बापा वीरेंद्र सामंतराय जड़े सोशियल वर्कर ए खंडमंडल तो बापा को समस्ते भल भाव जानती जंत्री टू आरंभ कर तंत्री पर्यंत नेता टू आरंभ कर जनता पर्यंत तो बापा को समस्त सम्मान करती सम्मान आउ सहर में तो बापार गोटे स्वतंत्र परिचय अच्छी ए सब को आखि आगे रखी मु जो तो बाहाघर ठीक करी से ते बाहबाकू पड़ब नचेत मो भूले जीवी तू माछिया माइंड इट एंड बी केयरफुल चलो विनय चलो नमस्कार बापा नमस्कार माँ अरे बापा पिन्नाथ तू एका आसिलु बापा तो बापा माँ कौन आसीनाती नाई माँ से माने अन्य काम व्यस्त अच्छा से मत एक आसवाक पड़ा ओ आसिक भल कलु विनोद तो आसवा बाटर किसी असुविधा है तो मोर किसी भी असुविधा है मु भलरे आसी पहुँची गली ठीक अच्छे विनोद ठीक एमा बिंदु ये क्या जानी ए हूँ मो पिला दिन सांग विक्रम बलियार सिंह पुओ विनोद जा सहित
ମୁଁ ତ ବାହାଘର ଠିକ କରିଛି। ହରେ ମା ଏ ବିନୋଦ ସହିତ ତୁ ବାହା ହେଇ ସାରା ଜୀବନ ସୁଖରେ ରହିବ। ଦେଖ ମା ବିନୋଦ ସହିତ ତୁ ଭଲ ଭାବରେ କଥା ହେଇ ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବ। ଆମେ ତୁମମାନଙ୍କୁ ଡାଇନିଂ ଟେବୁଲରେ ଅପେକ୍ଷା କରିଛୁ। ଚାଲ ବିନୟା ଚାଲ। So beautiful. ସତରେ ସତରେ ତମେ ବହୁତ ସୁନ୍ଦର। ହେଲେ କ'ଣ କରିବା ତମେ ମୋ ବିଷୟରେ କିଛି ବି ଜାଣିନ କି ତମ ବିଷୟରେ ମୁଁ କିଛି ଜାଣିନି। ହେଲେ କ'ଣ କରିବ ଏଇଟା ତ ଭଗବାନଙ୍କ ଗୋଟିଏ ସଂଯୋଗ। ହେଲେ ତମେ କିଛି କହୁନ କାହିଁକି? ଓ ଲାଜ ଆରେ ଆଜି ସିନା ଲାଜ କରୁଛ ବାହାଘର ପରେ ଠିକ ଏମିତି ଲାଜ କରିବ ନା କ'ଣ ଦେଖିବା। ମୁଁ କ'ଣ କରିବି ମାନେ ମୋ ବାହାଘର ନିଶ୍ଚୟ କରିଦେବେ। ହେଲେ ମୁଁ ବିଜୁକୁ ଛାଡ଼ି କେମିତି ଅନ୍ୟ ଜଣଙ୍କୁ ବାହା ହେବି? ନା ଯାଉ ହେଇଯାଉ ପଛେ ମତେ କିଛି ଗୋଟେ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ହଁ କିଛି ଗୋଟେ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ବାହାଘର ଠିକ ହେଇଯାଇଛି। ହଁ ପରା ସେ କୁଆଡ଼େ ମଧୁପୁର ଗାଁର ବିନୋଦକୁ ବାହା ହେଉଛି। ଆଲୋ ଏ ବିନି ସେ ବିଜୁକୁ ଭଲ ପାଇ କେମିତି ଭୁଲିଗଲା ମ? ବିଜୁକୁ ବୋଲି ସେ କେମିତି ବଞ୍ଚି ପାରିବ ମୁଁ କିଛି ଭାବି ପାରୁନି। ଆଲୋ ଏ ସାଙ୍ଗ ଆମେ ଶୁଣିଲୁ ତୋ ବାହାଘର କୋଉଠି ଠିକ ହେଇଯାଇଛି। ଆଲୋ ଏ ସାଙ୍ଗ ମିଠା କାଇଁ ମିଠା? ମୁଁ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ମୁଁ ଦିନ କଟାଉଛି। ହଉ ତମେ ମାନିବ ମଜା କରୁଛ ମଜା। ଆଲୋ ଏ ବିନ୍ଦିଆ ତୁ ବାହା ହେଲା ପରେ ନୂଆ ସ୍ୱାମୀ ପାଇଁ ଆମକୁ ଭୁଲିଯିବୁନି ତ? ତମେ କଥା କହିପାରୁଛ କେମିତି? ବିଜୁକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ଲୋ। ମୋ ବାପା ମୋ ବାହାଘର ଠିକ କରିଦେଇଛନ୍ତି। ଏବେ ମୁଁ କ'ଣ କରିବି କୁହ? କ'ଣ କରିବି? ବାପା ମାଆର ସମ୍ମାନ ରକ୍ଷା ହେଲେ ତୁ ବାହା ହବ ବୋଲେ ହବ ନା ସେ ମୋ ଶୟନେ ସପନେ ଜାଗରଣେ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ସେ ବିଜୁ ଅଛି ଲୋ। ବିଜୁକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି। ତେଣୁ ମୁଁ ବିଷ ପିଇ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି। ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି। ନାଇଁ ନାଇଁ ତୁ ଏସବୁ କରନା ଲୋ। ତୁ ଗୋଟେ କାମ କର ବିଜୁ ସହିତ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯା ବାପା ମାଙ୍କୁ ଛାଡ଼ି। ହଁ ଲୋ କିଛି ପାଇବାକୁ ହେଲେ କିଛି ହରେଇବାକୁ ପଡ଼ିବ। ଠିକ ଅଛି ଲୋ ତାହେଲେ ଆଜି ମୁଁ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଛି ପିଲା ସାଙ୍ଗ। ତମ ସହିତ ମୋର ପୁଣି ଥରେ ଦେଖା ହବ କି ନାହିଁ ମୁଁ ସେଇଟା କହିପାରିବିନି ଲୋ କହିପାରିବିନି। ତାହେଲେ ମୁଁ ଯାଉଛି ଲୋ ସାଙ୍ଗ। କିନ୍ତୁ ଖବରଦାର ଏକଥା କାହାକୁ ବି କହିବନି। ଠିକ ଅଛି ଲୋ ସାଙ୍ଗ ଏକଥା କାହାକୁ ବି କହିବେନି ହେଲା। ତାହେଲେ ଚାଲ। ହଉ ଚାଲ। ଅଗଣା ଜନ୍ମ ମାଟିକୁ ଛାଡ଼ି ତମକୁ ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଉଛି। ମତେ ଲାଗୁଛି ମୁଁ କେବେ ବି ଘରକୁ ଫେରି ଆସିବିନି।
କେବେ ବି ଘରକୁ ଫେରି ଆସିବିନି। ଏମିତି ବ୍ୟାଗ୍ ପତ୍ର ଧରି କୁଆଡ଼େ ଯାଉଛୁ? ମା ମୁଁ ବାହା ହେଲା ପରେ ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ଘରକୁ ମୁଁ ଯାଇପାରିବିନି, ତେଣୁ ମୁଁ ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ଘରକୁ ଯାଇ 2 ଦିନ ରହି ଫେରି ଆସିବି ମା। ଓରେ ମା, ତାହେଲେ ତୁ ଯା, କିନ୍ତୁ ବେଶୀ ଦିନ ରହିବୁନି, କେବଳ 2 ଦିନ ରହି ଶୀଘ୍ର ଘରକୁ ଫେରି ଆସିବୁ। ତାହେଲେ ତୁ ଯା ରେ ମା ବିନ୍ଧ୍ୟା, ତାହେଲେ ତୁ ଯା। अरे माँ विंध्या, ताहेले तू जा। 10 मास 10 दिन गर्भरे धरी जन्म दैथिबा माको भांगी देई विंध्या जाउछि निज प्रेमिको पाखको निज प्रेमिको पाइबा पाई बापा मा घर द्वार छाड़ी घुमोरी घुमोरी विंध्या कांदोई बिचारी बिंदियार मागिछि नपारई जानी बिंदिया जाउछि निज माको शेष मुंडिया मारी शीघ्र घरକୁ ଫେରି ଆସିବୁ। सांगो घर को जाऊँगी हेले एमिति कांदुची काहेकि? अरे ना एथिरे किछि रहस्य नहीं तो। अरे तांको बापा जेमिति का मनीष ए घरे काहाकू भी शांति रे रखी दबनी, रखी दबनी। देखिबा कौन होउछि। सतरे ए प्रेमरे माने कौन मु जानी नथिली। बेटा प्रेमरे पड़ी सब किछ भूली जाए मु बहुत खुशी रे थिली। हेले आम प्रेमरे कहार नजर लागी गला के जानी मो बिंता ठार अलेखा हो गली। हे भगवान, बिंतर मोर बाट जो अलेखा थिला ताहले देखा करते काहे? अरे हाँ देखा करते काहे? हाय हाय रे चोट मली सिंदूर देवी सिंदूर नाली तुमर जीवनर सुना संखाड़ी लवली मुई लवली जीवनर साथी करिबी बोली हृदय परिवारे तते रखिली हृदय परिवारे तते रखिली छाती की देखेई देवी केते भल पाए बोली तोर मनर पेड़ी गोरी हाडी भगोली गोरियारे के फूल तोर दिल ले तोर मनर पेड़ी फूल गोरी हाडी भगोली गोरियारे के फूल तोर दिल ले तोर दिल ले तोर दिल ले तमर एक अवस्था हाथ में बैग धरी आखिर उधार लो धरे हठात एठी कौन है विद्या तमर कौन है बिजु सबुदिन पे मैं घर चढ़ी चली आसे बिजु नहीं विद्या नहीं तमें सब कौन कहूच मुटा मुटा ठीक अच्छी तो बिजु मो बापा मो बाहागर ठीक कर बिजु आ
ଆଉ କିଛି ଦିନ ପରେ ମୋ ବାହାଘର। ନାହିଁ ବିନ୍ଦା ନାହିଁ। ତେଣୁ ମୁଁ ସବୁଦିନ ପାଇଁ ଘର ଛାଡ଼ି ତମ ପାଖକୁ ଚାଲି ଆସିଛି ବିଜୁ। ହଁ ତମ ପାଖକୁ ଚାଲି ଆସିଛି। ये तमे कौन कहूच बिंद्या? ये तमे कौन कहूच? शेषरी तमे एते बड़ भूल काम करदेला। अरे कदाले सहर लोक जान हब तुम बापा माँ को मान सम्मान सब माटी में मिसी जीव। तुम बापा इस समाज के मुटे टिके भाट चली पारिबेनी। सेति भाई कहूची बिंद्या तमे ठारे फेरी जा। हम तो फेरी जा। ठीक अच्छे बिजु जहाँ पाई आज मो बापा माँ सांग साथी बंधु बांधव को चली आसी जार हाथ धरी जीवन लंबा बाटरे बाट चलि बोली भाभी सी जदि आज मते अधा बाटरे बाट बना करी चली जाऊची ताहले मु कहाँ पाई बंचीबी बिजु? ताहले मु कहाँ पाई बंचीबी? नहीं बेटा नहीं। सब मारी मते ए बिंदई शेषरे मते अभिमान कला। ठीक अच्छे बिंदा ठीक अच्छे। अरे मो तुमको दरे दरे बहुत तरह नहीं चेपी हेले बिंदा मो पाखरे किसी टंका पैसा नहीं रहिबा कोठी खाइबा कौन। मो बापा होचंदी जड़े चाकर हाँ मु भी जड़े चाकर। आम पाखरे टंका आसब कौटू केवल ए छोटिया बैगटे अच्छी हम ड्रेस बटा ए देख बिंदा देख। देख बिंदा मो पाखे एतिके अच्छी हम पाखे किसी नहीं हम चलेबा केमिति? से तुम चिंता करनी बिजु। मो घर बाहर आसला बेले किछि टंका पैसा साथी आनी बिजु। एथिरे आमे किछि दिन चली जिबा। चलो आमे ठारे बहुत दूर को चली जिबा बिजु। बहुत दूर को चली जिबा। हाँ बिंदा तुम ठीक अच्छा आम बहुत दूर को चली जीव। अरे विनय बिंदिया कहीं विनय आज को 4 दिन हो गला बिंदिया सहित देखा है बिंदिया गला कौड़े कथा कौन की बिंदिया किसी दिन पर बाहर की शाशु घर को चली जीव। तेणु सी तो सांग मान को देखा करने को कही कि 2 दिन शीघ्र घर को फेरी आसबी बोली। अरे हे विनय थोड़े देवमाली बोली जाई बिंदिया जहाँ सब कारनामा करिछि से कथा तो तू भल भाव जानीचु। या परे भी बिंदिया को सांग घर को 2 दिन पाई अरे हे विनय बिंदिया तो घर जाई 4 दिन हेलानी हेलो एपर्यंत बिंदिया घर को फेरेनी कहीं मो भी तो से कथा चिंता करुछि। झीटा 2 दिन कही सांग घर को जाइए 4 दिन हो गला झीटा आज पर्यंत घर को फेरेनी। मत तो भारी डर लगुच। हाँ मत भारी डर लगुच। आज्ञा आपण सीना कहते आज्ञा आपणकर झील सांग घर को जाइए बोली आपणकर झील कौटी जाइकी तू कौन कहवा चाहूँ मैं कौन कहवा चाहूँ आज्ञा मु कौन कहती कि आज्ञा आपणकर झील 2 दिन करी 4 दिन है ए जाए घर को फेरनी आज्ञा कौ टका सांगरे आज्ञा नरम हो जाता आज्ञा छोट मोहरे बड़ कथा आज्ञा ए कथा टिके सांग मान टिके पचारे भल हाँ आज्ञा तो ठीक कही भिड़े झीटा जिते बेले सांग घर को जाइए आज्ञा हमको जल्दी हेले भी सांग घर को जावाक पड़ो पड़ो आज्ञा से बजारे बजेवाक पड़ो मो झील बिंदिया कहीं आज्ञा चल बड़ी का चल हमको जल्दी हेले भी सांग घर को जावाक पड़ो चल
ଗୋବିନ୍ଦ ମୋ ଗାଲରେ ଥାପର ମାରିଥିଲା ଥାପ ଆଜି ସବୁଜ ସହିତ ଘର ଛାଡ଼ି ଆସୁଛନ୍ତି ଏଇ ଆଶ୍ରମରେ ଆଜି ମତେ ଛତ୍ର ବେଶରେ ସେମାନଙ୍କ ଏଇ ଆଶ୍ରମରେ ଆଶ୍ରୟ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଶ୍ରୟ ଦେବେ ତାପରେ ସେଇ ବିଦ୍ୟ ସହିତ ମୋ ପୁରା ମତେ ପୁଣି ଛତ୍ର ବେଶରେ ସେମାନଙ୍କୁ ଅଭିନୟ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଅଭିନୟ ବାବା ପରେ ଦେଖାଯାଉଛି ଛାତ୍ର ବେଶରେ ସବୁଜ ବିଦ୍ୟାକୁ ଅଭିନୟ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏ ଆଶ୍ରମରେ ମୁଁ ସେମାନଙ୍କୁ ଆଶ୍ରୟ ଦେବ। ଆଶ୍ରୟ ବିଦ୍ୟା ବିଦ୍ୟା ହସୁଛନ୍ତି ମତେ ଏଇ ଆଶ୍ରମରେ ମତେ ମୋ ଜ୍ଞାନରେ ମତେ ବସିବାକୁ ପଡ଼ିବ। ୟସ୍ ବାବୁ ଆମ କଥା ଟିକେ ଶୁଣିବେ କି? ବାବୁ ଆମ କଥା ଟିକେ ଶୁଣନ୍ତୁ। ବାବୁ ବାବୁ ମୋ ବାବୁ ନୁହଁ ଅବଶ୍ୟ ମୋ ବାବୁ ନୁହଁ ଏ ଆଶ୍ରମର ବାବା ମତେ ବାବା ବୋଲି ଦେଖିବାର ଅବଶ୍ୟ। ବାବା ଆମେ ଦୁହିଁ ବହୁତ ଅସୁବିଧାରେ ପଡ଼ିଛୁ। ଆମକୁ ଟିକେ ଆପଣଙ୍କ ଆଶ୍ରମରେ ଆଶ୍ରୟ ଦେଇପାରିବେ? ଅବଶ୍ୟ ମୁଁ ଜାଣିପାରେ ଅବଶ୍ୟ ମୁଁ ଜାଣିପାରେ। ତମକୁ ଦେଖିଲେ ଲାଗୁଛି ତମେ ଦି ଜଣ ପରସ୍ପରକୁ ଭଲ ପାଇ ଘର ଚାଲି ଆସିଛ ପରା। ଚାଲି ଆସିଛ ନା? ତମେ
তুমি এ কথা কেমিতি জানিলা বাবা? ମୋ ଧ୍ୟାନ ବଳରେ ମୁଁ ଜାଣିପାରେ ରେ ମା, ମୁଁ ସବୁ ଜାଣିପାରେ। ଏଥିରେ ଜଣାପଡ଼ୁଛି ତମେ କିଛି ଖାଇନ ମତେ। ହଁ ବାବା। ବସ୍ୟ ଚାଲ ବସ୍ୟ, ଭିତରକୁ ଚାଲ, କିଛି ଫଳମୂଳ ଅଛି ଖାଇ ନବ। ଆରେ ଚାଲ ବସ୍ୟ, ଚାଲ। ମୋ ଝିଅ ବିନ୍ଧ୍ୟା କାହିଁ କହିବ ନା ରେ? ସେ ତୁମ ଘରକୁ ଯିବି କହି ଘରୁ ବଦଳି ଯାଇଛି। ଆଜି ଯାଇ ମୋ ଝିଅ ମୋ ଘରକୁ ଫେରିନି। ତମେ ମାନେ ଜାଣିଛ ମୋ ଝିଅ ବିନ୍ଧ୍ୟା କାହିଁ କହିବ ନା ନାଇଁ ଭାଇ? ନାହିଁ ସାହେବ, ବିନ୍ଧ୍ୟା ବିଷୟରେ କିଛି ବି ଜାଣିନୁ। ଆଜ୍ଞା ଏ ଦୁଇଟା ହଉଛନ୍ତି ଏଇ ନାଟର ଗୋବର୍ଦ୍ଧନ ଆଜ୍ଞା। ବିନ୍ଧ୍ୟା ମାକୁ ଘୁଷାଇ ରୁଷାଇ କୋଉଠି ପଠେଇ ଦେଇଛନ୍ତି ଆଜ୍ଞା। ଦେଖ, ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ ବାରମ୍ବାର ପଚାରୁଛି ମୋ ଝିଅ ବିନ୍ଧ୍ୟା କାହିଁ କହିବ ନା ନାଇଁ ଭାଇ? କହିବ ନା ନାଇଁ? ଆଜ୍ଞା ଏମାନେ ଏମିତିରେ ମାନିବେନି ଆଜ୍ଞା, ଡାଇରେକ୍ଟ ସୁଟ୍ କରନ୍ତୁ ଆଜ୍ଞା। ତୁମମାନଙ୍କୁ ମୁଁ ଭଲରେ ଭଲରେ ପଚାରୁଛୁ ମୋ ଝିଅ ବିନ୍ଧ୍ୟା କାହିଁ କହିବ ନା ନାଇଁ ଭାଇ? ନହେଲେ ତମ ଦୁଇଟାକୁ କୁହ ମୋ ଝିଅ ବିନ୍ଧ୍ୟା କାହିଁ? କହୁଛି ସାହେବ, କହୁଛି। ଆପଣଙ୍କ ଝିଅ ବିନ୍ଧ୍ୟା ଓ ବିଜୁ ପରସ୍ପରକୁ ଭଲ ପାଉଥିଲେ, ସେଥିପାଇଁ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି। ତାହେଲେ ଆମେ ଆସୁଛୁ ସାହେବ। ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ସବୁ ସରିଗଲା ଆଜ୍ଞା। ବାବା ହେ ବେଡ଼ିକା, ଆଜ୍ଞା ମୁଁ ଏବେ କ'ଣ କରିବି ବେଡ଼ିକା? କେଇଟା ଦିନ ପରେ ବିନ୍ଧ୍ୟାର ବାହାଘର। ମୋ ଝିଅଟା ତା ବାପାର ମୁହଁରେ ଚୁନା କାଳି ବଳି ଦେଇଛି। ମରିଗଲା ଆଜ୍ଞା। ଆଜି ମୋ ଝିଅଟା ବଞ୍ଚି ଥାଉ ଥାଉ ମରିଗଲା ଭାଇ। ହେଲେ ମୁଁ କ'ଣ କରିବି ବେଡ଼ିକା? ଆଜ୍ଞା ଏକଥା ଲୋକ ଜାଣିବା ପୂର୍ବରୁ ବିନ୍ଧ୍ୟା ମାକୁ ଖୋଜି ପଡ଼ିବ ଆଜ୍ଞା, ନହେଲେ ଆପଣଙ୍କର ମାନ ସମ୍ମାନ ସବୁ ପାଣିରେ ଧୋଇଯିବ ଆଜ୍ଞା। এ বীরেন্দ্র সামন্ত রায়ের মান সম্মান সাবন্য হবে, সরিগলা সে আজ্ঞা। পানিরে ধোই যাব। হ্যাঁ বেড়েকা আজ্ঞা আমাকে যেতে হেলে ବି ମୋ ଝିଅ ବିନ୍ଧ୍ୟାକୁ ଖୋଜିବାକୁ ପଡ଼ିବ। ପଡ଼ିବ ଆଜ୍ଞା। ଏ ଲୋକମାନେ ଜାଣିବା ପୂର୍ବରୁ ମୋ ଝିଅ ବିନ୍ଧ୍ୟା କୋଉଠି ଅଛି ଖୋଜି ବାହାର କରିବା। ଆରେ ଚାଲ ବେড়େକା ଚାଲ ଭାଇ। ନାଇଁ ବାବା ନାଇଁ, ଆପଣ ଏ କ'ଣ କରୁଛନ୍ତି? ତମ ଝିଅ ବୟସର ଆପଣ ମୋ ବାପା ବୟସର ଲୋକ ହେଇ ଏମିତି ଅନ୍ୟାୟ କରୁଛ କାହିଁକି ବାବା? ଏମିତି ଅନ୍ୟାୟ କରୁଛ କାହିଁକି? ଭିତରେ ଯାଇ ଖବର ଦିଆଯାଉଛି ସୈନିକ ତମେ କ'ଣ କହି ଯାଉଛ? ପ୍ରକୃତରେ ତମେ କିଏ?
অবন্ধ অত অসম রইলা পরে বৎস ওকে তো বাড়ি পড়িল তাহলে জানিব কোথাও তো বিদ্যা জানিব কোথাও তো ওই দাস প্রকৃতরে গোবন্ধ বাবা ওই দাস ও প্রকৃতরে ও বাবা ও ধরিব বিদ্যা ধরিব ওই বিদেশি তো সেদিন মেঘালয়ে তো থাপড় মারিছিল থাপড় সেই ব্যবসা দেବାକୁ মতো এসব ব্যবসা বদଳାଇବାକୁ ପଡ଼ିଲା ଅଛି বিদেশি তোর অবস্থা এমতি করিব দেখিলা লোক তোর অজিঠু ছাপ পকাইব ছাপ কুত্তা তো তাহলে বিদেশি আমার সে তো সুযোগ নেই বেন্দার সর্বনাশ করে বসেছো মানে তো আসছিল ଆଉ ଟିକେ ଡେରି କରିଥିଲେ ଏଇଥାନ୍ତା ସହିତ আবার বিদেশি সেদিন মারে ভুল যাইছে বোধে সেদিন বিন্দা ছিল মালিকর ঝিଅ ଏବେ ବିନ୍ଦା କେବଳ ଏ ବିଜୁର ହାତ ଲଗେଇବ ତ ହାତ ଦିଟାକୁ କାଟି ଦେବେ ବେ ବିଦେଶୀ ସହରିଆ ଚଞ୍ଚତା ତୁ ସରିବ ଘରେ ଫ୍ରାମ କରବା দাদা তিনটা বাজু বলছিল না হলে সরা বাস বেচো তোরে বড় কা ছাতে তার গোটা তাক হয়ে রহিগলা পাই তো প্রেম কাহারির और ঘটছি বা ବିଜୁ ମୁଁ ତୁମେ ବୋଧେ ମୋ ଭାଗ୍ୟରେ ନାହିଁ ସେଥିପାଇଁ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ସହିବାକୁ ପଡୁଛି ବିଜୁ
विदेश जदि जाई सब कथा बापा को कहीदेव ताले बापा आम दी जन को मारिदेवे बिजु हाँ आम दी जन को मारिदेवे नहीं बिंदे नहीं तमें एमती निराश होनी आम प्रेम पर भरोसा रख अरे प्रेम परा ये दुनिया सबुठ बड़ शक्ति आमर के किसी करि पारिबेनी हेले बिजु एबे हम कोठी जिबा कोन करबा कोन खाइबा हातरे पैसा टिए भी नहीं तमें एमती धज्जार होनी बिंदे तमें एमती धज्जार हेले कौन चलिबो अरे मो पर अछि तमर किछ हेबनी मो किछ ना किछ व्यवस्था करछि हो चले बिंदे चला ऐसी चिंता करो विपीता बड़ी जीवस है जब कहब वो सब तब चिंता तब दूर करी जब है तुम चिंता दूर करिब अरे केवे तुम चिंता दूर करिब विदेशी सह तब झील बिंदार ठिकाना ए विदेशी को जरा है कौन कहल विदेशी मो झील बिंदार ठिकाना तते जना यस ताहले कह विदेशी कह मो झील कोठी अछि कह अरे टेल मी वेयर इज माय डॉटर टेल मी सह अवश्य अवश्य बिंदार ठिकाना जंगल पाक गाँव रोचंती सहे ताहले मते मो झील पाखक नहीं चल विदेशी मते तुम झील बिंदा पाक नहीं करे मते बड़े कौन मिल सहे मते कौन मिल विदेशी तू कौन चाहूचु जदि तोर टंका पैसा दरकार ताहले मते देबे कहते तो मते मो झील बिंदा दरकार नहीं चल विदेशी बदल रे तू कौन चाहूचु जते टंका चाहिबो मो तते देबी साहब मोसे सब टंका पैसा दरकार नहीं सहे ताहले तते कौन दरकार कह साहब मते दरकार हमें माने बनो ताको सब दिन पाए और घरे वस्त्र मिली पारिब साहब वस्त्र मिली पारिब कौन कहिलु विदेशी ठीक अच्छे विदेशी ठीक अच्छे तमें जते दिन चाहिए मामो भणजा मो घरे रहिब आज ठारू तमें मामो भणजा मो फैमिली मेंबर हे रहिब किंतु मते मो झील दरकार तुम्हें जते दिन चाहिए मो घरे रही पारिब तमे तमे कौन कहूछ जा कहूछ भाभी जी कहूछ तो हे विनय। गोटे अछि ना अजଣା लोक पुणी आम घरे रहिबे नहीं सो बड़ी हमें ना तुम घरे निज पुआ पड़े रही हस बड़ी और तुम दुखरे दुखी हो रही तुम सुखरे सुखी हो रही चलो तो सब तुमको तुम झील पाक को नहीं के जबे चल विदेशी चल मो झील पाखक नहीं चल अरे चल चलो विनय चलो मार ना क्या माइजी मार के मार चल बरगर मारला मारन डायरेक्ट नरंग रुटली गला पर लागला हो सोनिया बाबू हां काय गिन मारा बेटा हलास नहीं हो काय की ने मारा बेटा इन क्या गया होय ये माइजी क्या गया 12 वर्ष चला गया पीला नहीं टोकी नहीं है गया होय चटर के मारली नहीं है क्या एंता मार भी तरबुआ करे पलाइला पर मार भी है क्या ओरे बाबू माफ कर देले तो आरी गोट सेकंड एंटा कोटान भी है क्या माफ कर देले तो पैसे लट गई मां पुस्तले आगा पाइस क्या क्या होय न तर हाथ करबे नहीं तेगी मोइसी के तर हाथ क्लियर करवाड़ा मारा ना क्या दुईटा पिला टुकरला माइजी अनवी सोतेगी एंत तीनटा माइजी अनकर मोर लक्काम ना दलने कायदा बोलस दुईटा पिला टुकरला माइजी अनवी कौन टाल बोस आदरा कौन दिन आदरा माइजी आनी करते का तो आनी गुरु आनी करते का तुई
तुरिसा न कर रे सोनिया ई गुलागार मनुष्य मन लगे ए भी মই डुमडा यार पुरला लोग डुमटा आइसी बुनी ला तुम्हारा कुछ तो ला रे दे बिरा मौसा मौसा हमको तारी सुन दो মই মুসা তুই मौसा তুই চুটিয়া मौसा তুই চুটিয়া बाबू আ বাবা ক बाबू आम तो बहुत असुविधार पड़ीचु কয়টা রাখো आमको टिके आपण घरे रही देवे कि মই কাই মনর রদারি দে হ্যাঁ তোমাকে সুবিধা করবি আরে আমার তোমাকে ঘর দেবি আমাকে ঘর ঘুরিয়ার নাই পাতলা ঘুরিয়াই আছু আরে আমাকে টিকে সুবিধা করবে তোমার রইবু किसी दिन रही चली जीव बाबू হ্যাঁ किसी दिन रही चली जीव 20 মিনিট গলে জিবাস কাইটা বলুস নির্বিলা মর মারান মই সর্বত নাই রাইট মকাই নরেন্দ্র মোদি বলুস নি কেনতা হ্যাঁ জানলার নাই কি চিনলার নাই ডাঙড়ি ঢোকে ডাঙড়া ফিলা মার তোমাকে আমার করে সঙ্গাইলে শুনে শুনে রকাই বাড়ি শিখে তনবাইলা যারা সেবার যা ठीक अच्छे बाबू हम जाऊँ মুনারি আছে একদম ए पिला ए टकी केने गलास ने आशा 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 कौन देखलास ने पिला हाँ माँ आम तो परस्पर को भल पाई रात रात घर चार चली आसचु माँ तमे तो लोग मन करा करी उतले गलास ने हाँ माँ ए सोनिया হ্যাঁ ए मन तो लोग मन करा करी बल पाई करी उतले गलन बने বল বা নাহলে বেট মিশা পাও সকাল মোদের উইকেট কুটা পাওনি নি কইছি হ্যাঁ মার না কমন মার নামর করে সঙ্গাইলে কাইটাইছে জানুস তো মারার পুলিশ জবান নাচ করুন ফিটি বাটে কুইছাল করো ভাই এড়কি তাই গাদ্দা ইলা ভরে জানছো রাইট আর মরয়া টাকা লাপল্লা পর ধীরে সে বাচ্চা ମୁଁ ଭାବିଥିଲି ଗୋଟେ ମା ହୋଇ ବୁଝିପାରିବ ଝିଅର ମନ କଥାକୁ ହେଲେ ଗୋଟେ ନାରୀ ହୋଇ ନାରୀକୁ ସାହାଯ୍ୟ ନ କରି ମୋଚି ନଈରେ ଠେଲି ଦଉଛ ଠିକ ଅଛି ଚାଲ ବିଜୁ ଆମେ ଏଠାରେ ଚାଲିଯିବା हो चले बिंद ए पिला ए टकी केने गलास ने आशा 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 आशा
डाकला काचे मोर पेटर पिला पर लागला अरे गुलागार माइजीवन मकै बांधनी बांधनी बोली कहते रेलाय तमे सत कहछ मा नने सत्य कहली ने आजिटारु तम बहु बिंदिया मु मा आ हेउछन्ती आजिटारु तम पुଅ बिचु ए सोनिया হ্যাঁ आइटा तोर बुआरी अरे तोर पिला হ্যাঁ এটা তোর বুয়ারি এটা তোর বিলা মোর গত্তানো মোর গত চলাই লাগিরে বেটি আনলুস আরে এটা তোর বিলা এটা তোর বুয়ারি কেডা এটা তোর টকি এটা তোর বিলা বলুস রে মার মোর জাটের মাইজি রে তুই आमरे पिला टोकी বিলা টকি নাই বলু মুখাটা সঙ্গাই বুঝকি उपगाडे सोंगाई बारनी अरे पिला टोकी नय लाला काय करबुस्ता কাই কর বুঝতা সতে একা তোকে বাঁধেনি বললাই নি কি বিলা গোটা মিললা টকি গোটা মিললা এবে তুই আইলুস মুই বুয়া আইলি নাকি आय আর সঙ্গা উঠি একা মন গে आले सोंगा कार करते 50 डालो হ্যাঁ পচার ভিতরে काय बोलबे आले হ্যাঁ আলে ওইলা বিজু মোর বেটা আরে বিন্দিয়া মোর বুয়ারি মার ন উদলি আসিরা চুতরে গিরাসিরা রে মই বিবাহ করবি আমাকে ছাড়ি করে মাত্র না যা ঠিক আছে মৌসা আইলা পয়সা লো মুসা পাতাইলা বাবা বলবা ঠিক আছে বাবা হ্যাঁ ଆଜି ତାର ତମାନଙ୍କୁ କୁଆଡ଼େ ଛାଡ଼ି ଯାଇପାରିବନି হ্যাঁ ଆଜି ତାର ତମାନେ ହଉଛ ବାପା ମା ଆଉ ଆମେ ହଉଛୁ ତୁମ ପୁଅ ବୋହୂ দানা কাটানি চাল্লা আছে বারা বই পারুস কি টাঙ্গ বইলে জানা পড়তা নেই पिला बरा बई बांधे केंदा कोई देखाय बरा बांधी पारगे केंता आले এ বিলা বারা বাঁধি পারুস কি রে মাটিয়া পেছে কুয়াই বিয়ার বারা বাঁধাই নেই মাত্র যাইটা লেও এ পিলা মুসা বলতেরলা বাবা বললা একটু কি একটু কাটা বলবুস কই দেখ মগে তুই কাইটা বলবুস কো बापा বাবা তোর ওয়া শিখাইলা আছে বাবা বলছি সাতরা বল সাতরা কাইটা বলবুস बापा সাতরা বে বাপা লাগলা আছে মুই গাই তোর বুয়া সাতরা বল সাতরা ইটা কে माउसी দেখ মুই আইলা তাইতানো তো কইলিনি দেখি মুইছি বাদতে কইলা তোকে মারাম তোকে ক কালিয়া মইছি বললা নি হ্যাঁ এ তোকে দেখি মইছি নয় তোর সাতরি এটা হ্যাঁ ও নাই কাটা বলবো সাতরি হ্যাঁ হ্যালো ইলা আমার বেটা অতি গুতু বাত না পিটিবি কুটকুটা আও ବାପା আও এই সুগ্রি যা করে যা চুড়ি চুড়া মনে বেটি আন যা আজি সিন্দুর সুন্দর মন আন যা আজি বেটা বুয়ার বিবাহ করবো যা ते कर लग राम में करे गली হ্যাঁ মেয়া কর লোক রে যা बुआरी की सिंदूर पिले देश ଦିଅ ମା ଆସ ବିନ୍ଦିଆ সমান করে করে তোরা এখন মোর মামা আকার তারে মার মারন উলুলি মারো না জানলাম
सोनिया হ্যাঁ घरे नहीं करी बेटा बोरे नहीं बंदा बना करवार আছে সত্যি আগারি মোর মার ঘর ভিতরে লা পিতল গাড়ি গোটে বাট বার দ্বারা ছাড় আর পিলা টোকে গো গরমাটাও আই হ্যাঁ আরে সাইর মাই জীবন কইরা তোর সঙ্গে মাই জীবন ए टकी मन आइबस केंदा रे बिया रे তোমার কা চার গড়িয়া একা সঙ্গাইলি হচ্ছু আইবাস কেনতা চাপটা করে লাগা না রাত না আসলে নাই রতে দে আই মন অতি গুত মারতে মন মুন্ডা কাতে সা আগো নে মুন্ডা কাতে বা আর পেট তোর জু দুধ রে মুনা মুনি বন্ধ আনকে দিবি তোর এ পিলা জু এই কত কথা ಬಂದ್ಯ ଏ ମଉସା ମାଉସୀ ହେଲେ ଆଜିଠାରୁ ଆମ ବାପା ମା ହଇ ଚାଳିଶର ଘର ହେଲା ତୁମ ପାଇଁ ରାଜମହଲ ଆଇ ଦଦରା ବିଚରା ହେଲା ତୁମ ପାଇଁ ସାତରଙ୍ଗିଆ ବାଲଙ୍କ ଏଠି ଆମେ ମଧୁରାତେ କରିବା ମୋ ହାତ ଧରି ତମେ କିସକ ପାଇଲ ବିନ୍ଦ୍ୟା ମୋତେ କିଛି ଦରକାର ନାହିଁ ବିଜୁ ତମେ ଅଛ ତ ମୁଁ ଅଛି ତମେ ନାହ ତ ମୁଁ ବି ନାହିଁ ତମେ ମୋର ଆଉ ମୁଁ ତୁମର ବାସ୍ ମୁଁ ଏତିକି ହିଁ ଚାହେଁ ବିଜୁ ଆଉ ମୋତେ କିଛି ବି ଲଡ଼ା ନାହିଁ ତେବେ ଡରିବା କି ବିନ୍ଦ୍ୟା ଆରେ ଆସ ଆରେ ଆସ କେମିତି ବଚା ଖାଲି ନାଟ করে বচাই বচা ভিন্ন কিড়ি ভিন্ন কিড়ি বিদেশি তো এটি ভাখর ভয় সৌঠি রাত্রিবায় ତୁ କାହିଁକି ଆମ ସୁଖ ସଂସାରକୁ ଭାଙ୍ଗି ଦେବାକୁ ଚାହୁଁଛୁ ଆମେ ତୋର କି ଦୋଷ କରିଛୁ ইন্ডিয়া তবে পুরে দুইজন সুখর সংসার করিব আর বিদেশি দেখু তো চল বন্ধু চল কত বাবা ঘরকে নেই যাবো মধ্যে করেছি কত বাবা খোঁজে খোঁজে ঘন নিঃশ্বাস হয়ে গেল আরে চা ବିଜୁକୁ ଛାଡ଼ିକି କୁଆଡ଼େ ବି ଯିବିନି আবার বিদেশে ତୁ ଯୋଉ ଆଶାରେ ଏଟା ବସିଛୁ ତୋ ଆଶାରେ ପୂରଣ ହବନି ରେ ବିନ୍ଦୁକୁ ମୋ ଠାରୁ କେବେ ନେଇଯାଇ ପାରିବୁନି ভালো তো বিদেশিকে চ্যালেঞ্জ করেছে গো ভাই চ্যালেঞ্জ করেছো আরে বিদেশি তরে গন্ধ মন্দ দেখবো সাবধান পায়ে অনাগা করি যাবি ସାହସ ହେଇଗଲା କେମିତି ବେ ଶେଷରେ ମୋ ଝିଅକୁ ମୋ ଠାରୁ ଭଗେଇ ଆଣିଛୁ ଆଜି ତୁ ମରଣକୁ ମରଣ କରିଛୁ ବେ ସେଦିନ ମୁଁ ତତେ ଛାଡ଼ି ଦେଇଥିଲି ତାପରେ ତୁ ତାର ପୁନରାବୃତ୍ତି କଲୁ
ଭାବି ନେଲ ବୀରେନ୍ଦ୍ର ସାମନ୍ତରାୟ ତୋର କିଛି କରିବନି ମୁଁ ତୋର କ'ଣ କରୁଛି ବେ I will kill you ହାରାମଜାଦା ରହିଗଲା କାହିଁକି ବାପା ରହିଗଲା କାହିଁକି ମାରି ଦିଅ ବିଜୁ ସମୂହ ବି ମରିବାକୁ ଚାହେଁ ବାପା ଆଜି ତମ ନିଜ ହାତରେ ଆମ ଦି ଜଣକୁ ମାରି ଦିଅ ବାପା ମାରି ଦିଅ ସବୁ ସରିଗଲା ଆଜ୍ଞା ମୁଁ ଏସବୁ କ'ଣ ଦେଖୁଛି ବିନ୍ଧା ତୋ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ତୋ ହାତରେ ଶଙ୍ଖ ହଁ ସାହେବ ହଁ ଆମେ ତ ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ମା ଠାକୁରାଣୀ ସାଗି ରଖି ବାହା ହେଇଛି ଶହେ ହଁ ବାପା ବିଜୁ ହାତରେ ମୁଁ ଶଙ୍ଖା ଅଚିନ୍ତିର ପିନ୍ଧି ସାରିଛି ବାପା ବିଜୁକୁ ମୋ ସ୍ୱାମୀ ରୂପରେ ଅଧିକାର ଦେଇ ସାରିଛି ବାପା ହଁ ଦେଇ ସାରିଛି ବଜାରରେ ମିଳୁଥିବା 5 ଟଙ୍କିଆ ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧେଇ ଦେଲେ କିଏ ତା ସ୍ୱାମୀ ହେଇଯାଏ ନା ବାପା ଏ ହରଜାଦାକୁ ପୁଣି ସ୍ୱାମୀର ଅଧିକାର ଦବ ଆରେ ହେ ବିଦ୍ୟା ପୋଖରୀ ତୁଠାର ପଥର କେବେ ଦେବତା ହେଇ ପୂଜା ପାଇନି ମତେ ତ ନୀତି ବାଣୀ ନ ଶୁଣେଇ ଏବେ ବି ସମୟ ଅଛି ତୁ ମୋ ସହିତ ଘରକୁ ଚାଲ ତୋର ମଙ୍ଗଳ ହବ ଚାଲ ବିନ୍ଦ୍ୟ ଚାଲ ମୋ ସହିତ ଘରକୁ ଚାଲ ନାଇଁ ବାପା ବିଜୁକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ କୁଆଡ଼େ ବି ଯିବିନି ବାପା ମୁଁ ଯିବିନି ତୁ ଯଦି ମୋ କଥା ଶୁଣି ମୋ ସହିତ ଘରକୁ ଯିବୁନି ତାହେଲେ ଏଇ ଜାଗାରେ ମୁଁ ଏମିତି ଘଟଣା ଘଟେଇବି ଚିରଦିନ ପାଇଁ ଇତିହାସରେ ଲିପିବଦ୍ଧ ହେଇ ରହିଯିବ ତୁ ମୋ ସହିତ ଘରକୁ ଯିବୁ ନା ନାହିଁ ତୁ ମୋ ସହିତ ଘରକୁ ଯିବୁ ନା ନାହିଁ ତାହେଲେ ଦେଖ ମୁଁ ଏଇଠି କ'ଣ କରୁଛି ହଁ ବେଦାସୀ ଏ ହାରାମଜାଦା ବିଜୁଟାକୁ ମାରିଦେ ନା ରହିବ ବାଉଁଶ ନା ବାଜିବ ବାଉଁଶ ଆଉ ନାଇଁ ଆଜ୍ଞା ତମ ରକ୍ତରୁ ମତେ ଜନ୍ମ ଦେଲ ବାପା କରେଇ ଗାଖେଇ ମତେ ମଣିଷ କଲ କହୁଥିଲ ତୁ ଆମର ଜୀବନ ତତେ ଟିକେ ନ ଦେଖିଲେ ବଞ୍ଚି ପାରିବୁନି ବୋଲି ଆଉ ଆଜି ସେଇ ଝିଅ ପ୍ରତି ଏମିତି ଅନ୍ୟାୟ କାହିଁକି ବାପା ଏମିତି ଅନ୍ୟାୟ କାହିଁକି ଆଉ ତୁ ଝିଅ ହୋଇ ତ ବାପାର ମାନ ସମ୍ମାନ ସହିତ ଖେଳ ଖେଳିବ ଏସବୁ ଦେଖି ମୁଁ ଚୁପଚାପ ରହିଯିବି ଏହାର କିଛି ବି ପ୍ରତିବାଦ କରିବିନି ଆରେ ହେ ମା ତୁ ତ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛୁ ମୋ ମାନ ସମ୍ମାନ ଉପରେ ଥରେ ଆଞ୍ଚ ଆସିଲେ ମୁଁ ସବୁ କିଛି ଭୁଲିଯାଏ ତୁ କାହିଁକି ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁନି ଯେ ମା କାହିଁକି ଚେଷ୍ଟା କରୁନୁ ଆରେ ମୋ କଥା ନହେଲା ନାହିଁ ଏମିତି ନିଚ କାମ କରିବା ପୂର୍ବରୁ ଯିଏ ତୋତେ 10 ମାସ 10 ଦିନ ଗର୍ଭରେ ଧରି ଜନ୍ମ ଦେଇଛି ସେଇ ମା କଥା ଟିକେ ଭାବି ପାରିଲୁନି କେଇଟା ଦିନର ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ପାଇଁ ତ ଜନ୍ମଦାତା ବାପା ମା ତାକୁ ଭୁଲି ଗଲୁ ଆରେ କେମିତି ଭୁଲିବୁନି ଏଣିକି ବକଟ ଝିଅଟେ ହେଇଥିଲୁ କେତେ ସ୍ନେହ ଆଦରରେ ତତେ ମୁଁ ପାଳି ପୋଷି ମଣିଷ କରିଛୁ ଏବେ ତୁ ବଡ଼ ହେଇଗଲୁ ଦୁନିଆ ଦେଖିଲୁ ପରରେ ଡେଣାରେ ପର ଲାଗିଗଲା ଉଡ଼ିବା ଶିଖିଲୁ ଏ ବାପା ମା ତାକୁ କିଏ ପଚାରେ ଆରେ କେଇଟା ଦିନ ପରେ ତ ବାହାଘର ତାମାନେ ତୁ ମୋ ମାନ ସମ୍ମାନକୁ ଗୋଇଠା ମାରି ଶେଷରେ ପର ଅଇଠା ଖିଆ କୁକୁରର ହାତ ଧରିଛୁ ତତେ ଇଏ କି ସୁଖ ଦବ ରେ ମା କି ସୁଖ ଦବ ଆରେ ତୁ କାହିଁକି ବୁଝିବାକୁ ଚାହୁଁନୁ ମୁଁ ଯାହା ସବୁ କରୁଛି କେବଳ ତ ଭଲ ପାଇଁ କରୁଛି ରେ ମା କଣ ଭଲ କରୁଛ ବାପା କଣ ଭଲ କରୁଛ ନିଜ ଝିଅକୁ ସାରା ଜୀବନ କନ୍ଦେଇବାକୁ ବସିଛ ତମେ ବାପା ନୁହଁ ବାପା ଭୂମିକାରେ ଅଭିନୟ କରୁଥିବା ତୋର ଶଙ୍ଖ ଭାଙ୍ଗିବେ ନାଇଁ
ବାପା ମୁଁ ପାରିବିନି ବାପା ମୁଁ ପାରିବିନି ଠିକ ଅଛି ରେ ମା ଠିକ ଅଛି ତୁ ଯଦି ଏଇ ବିଜୁ ଦେଇଥିବା କଳଙ୍କର ସିନ୍ଦୁର ଟୋପା ପୋଛିବୁନି ତୋ ହାତର ଶଙ୍ଖା ଯଦି ଭାଙ୍ଗିବୁନି ତାହେଲେ ବୀରେନ୍ଦ୍ର ସାମନ୍ତରାୟ ବି ତା ନିଷ୍ପତ୍ତିକୁ କେବେ ବଦଳାଇବନି ତୁ ଯଦି ତୋ ମାଥାର ସିନ୍ଦୁର ପୋଛିବୁନି ତାହେଲେ ଏ ବିଜୁଟାକୁ ମୁଁ ଜୀବନରୁ ମାରିଦେବି ନାଇଁ ବାପା ନାଇଁ ମୁଁ ତମ କଥାରେ ରାଜି ବାପା ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ପୋଛି ଦେ ତୋ ମାଥାର ସିନ୍ଦୁର ଭାଙ୍ଗି ଦେ ସେ ହାତର ଶଙ୍ଖା ଆଜି ମୋ ସିନ୍ଦୁରର ଜୀବନ ବଞ୍ଚେଇବା ପାଇଁ ଆଜି ମୋ ନିଜ ହାତରେ ନିଜ ସିନ୍ଦୁର ପୋଛି ଦେବି ବାପା ପୋଛି ଦେ ନିଜ ହାତରେ ନିଜ ଶଙ୍ଖା ଭାଙ୍ଗି ଦେବି ବାପା ଭାଙ୍ଗି ଦେ ପୋଛି ଦେ ସେଇ କଳଙ୍କର ସିନ୍ଦୁର ଡବା ପୋଛି ଦେ ଧର୍ମ ବାପା ମା ବାହା ଦେଇଥିଲେ ଧର୍ମ ପୁଅ ବହୁ କହି ବିନ୍ଧ୍ୟା ବାପା ସି ବିଜୁ ପ୍ରାଣନେ ବିନ୍ଧ୍ୟା ପାରୁ ନାହିଁ ସହି ବିନ୍ଧ୍ୟା ପାରୁ ନାହିଁ ସହି ଅନୁରୋଧ କଲେ ବିନ୍ଧ୍ୟା ତା ବାପାଙ୍କୁ ବିଜୁକୁ ଛାଡ଼ିବା ପାଇଁ ଶଙ୍ଖା ଚୁଡ଼ି ଭାଙ୍ଗି ସିନ୍ଦୁର ପୋଛି ଦେ ବିଜୁକୁ ଛାଡ଼ିବି ମୁହିଁ ବିଜୁକୁ ଛାଡ଼ିବି ମୁହିଁ ଶଙ୍ଖା ଚୁଡ଼ି ଭାଙ୍ଗି ସିନ୍ଦୁର ପୋଛିଲା ବିଜୁର ସୁରକ୍ଷା ପାଇଁ ସ୍ୱାମୀ ବଞ୍ଚି ଥାଇ ବିଧବା ସାଜିଲା ସବୁ ଗଲା ତୁଚ୍ଛ ହୋଇ ବାପା ଯିବେ ଝିଅ ନେଇ ତମ ମୋର ଶାନ୍ତି ହେଲା ନା ବାପା ନୌକର ଦରକାର ବାପା ନୌକର ଦରକାର ମତେ ମୋ ଝିଅ ବିନ୍ଧ୍ୟା ଦରକାର ରେ ମା ଚାଲ ମା ମୋ କହିବା କଥାରୁ କି ତୋ ମଥାର ସିନ୍ଦୁର ପୋଛି ଦେଲୁ ତୋ ହାତର ଶଙ୍ଖା ଭାଙ୍ଗି ଦେଲୁ ବର୍ତ୍ତମାନ ଏଠି ରହିବାର କିଛି ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ ରେ ମା ଚାଲ ମା ଘରକୁ ଫେରି ଚା ଆରେ ତୋ ମାଟା ତ ଫେରିବା ବାଟକୁ ଜାତକ ପରି ଚାହିଁ ବସିଛି ଚାଲ ମୋ ସୁନା ଝିଅଟା ମୋ ସହିତ ଘରକୁ ଚାଲ ରେ ମା ଚାଲ ଚାଲ ବନ୍ଦ ଆରେ ମୋ ସହିତ ଘରକୁ ଚାଲ चूना चूना है जाए सुनार संसार हस खुशी हो जी जाए लुह भी बची
ସୁଖ ଏଠି ମିଳିବ କାହିଁ ପ୍ରେମରେ ପଡ଼ିଛି କାନ୍ଦିବା ପାଇଁ ପ୍ରେମରେ ପଡ଼ିଛି କାନ୍ଦିବା ପାଇଁ বাবা রবীন্দ্র হতর সঙ্গা মথার সিন্দুর পৌঁছে দেওয়া বাবু হ্যাঁ বাবু এ বিজুটাকে জীবনে মারি দেবা না এমনিতে পারি দেবা ମାମୁ ମାଛି ମାରିକି ହାତ କାହିଁକି ଗନ୍ଧ କରିବା ଏମିତି ଫିଙ୍ଗି ଦବା ଫଳା ଥଣ୍ଡାରେ ଛଟପଟେଇ ମରିଯିବ কি বুদ্ধি বাবু তোমার বহুত বুদ্ধি ଅଛି ঠিক ସମୟଟି ହିଁ କରିବା ଏ ବିଜୁଟାକୁ ଆମ ଗାଈଟି ଭେଙ୍ଗି ଦେବା ଏରିଆର କାଉ କୁକୁର ତା ମାଂସ ତାକୁ ଚବେଇ ଚବେଇ ଖାଇଯିବେ ଓହୋ ହୋ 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 अरे माँ विंध्या ये तमें कहेगी बाबा को कैसे जाओ चले जाओ चले जाओ ए माँ मु जो कथा कहवाक आसी मो कथा टिके शुण रे माँ चुप करो ऐसे तुम्हारे बिंदिया बिंदिया कहीं भी रहती ये जाओ ना देखिबा ଆରେ ମା ବିନ୍ଧ୍ୟା ଏଇଟା ପରା ତୋ ବାପା बापा ହଁ ରେ ମା किए गा रे बापा छी थू ଝିଅର ଜୀବନକୁ ସର୍ବନାଶ କଲା ପରେ ତାକୁ ଝିଅ ବୋଲି ଡାକିବାକୁ ଲାଜ ଲାଗୁନି हेले माँ मु तो ऊपर जो अन्याय अत्याचार करिछि सेते मते तो क्षमा करी दे रे माँ क्षमा करी दे मो तोर ये अवस्था देखा चाहूनी रे माँ तो आखिर लुह आ देखा चाहूनी से मो तो खुशी तो फेरई दबाक चाहूँगी रे माँ बापा हाँ रे माँ तू बिजु को पाइले सारा जीवन खुशी रे रहिबो ना हाँ बापा से मो निष्पत्ति नहीं सारी रे माँ मो बिजु सहित तो बाहाघर करदेवी तुम सत कहछ बापा हाँ माँ तू गोटे काम कर रे माँ तू जमी हेले भी बिजु पाखक जा और बिजु को डाकी आनबो मो बिजु सहित तो बाहाघर निश्चय करदेवी रे माँ ठीक अच्छे बापा मुई संगे संगे जाइए बिजु को नहीं आसबी बापा ठीक अच्छे रे माँ तो शीघ्र जा ठीक अच्छे बापा फटकिरी जीवु शॉर्ट करी ଆଜ୍ଞା बिड़ीगा मो झीटा बर्तमान बिजु पाखक जाइए ଯାଇକି ଆଜ୍ଞା सेठी जहाँ घटब से कथा तो भणजा को जଣା ନା ଆଜ୍ଞା हेले मते गोटे काम करने को पड़िबो କ'ଣ ଆଜ୍ଞା କ'ଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ जमीती हेले भी मो सांग विक्रम को कही କହି ए बाहाघर पाई प्रस्तुत हवा को पड़िबो ହବାକୁ ପଡ଼ିବ ଆଜ୍ଞା झीटा बिजु पाखक जाइछि सेठी निश्चय किछि ना किछि घटिबो ଘଟିବ ଆଜ୍ଞା चल आज्ञा। मो सांग विक्रम को कही ए बाहाघर पाई आमे प्रस्तुत हवा अरे चल बिड़ीगा, अरे चल